हो चाची अभी केतना दूर बा हो पनिया लिया जब मोर त हाथ गोड़ दुखाए लगल चलत चलत तो हम लोग का ना दुखाल का अभी। आई हो दादा हमन बुढ़ी हो गईनी तवन हमने का गोड़ नाही दुखाएल अभी जवान जट्ठा बा एकर गोड़ दुखात बा अब से तई कैसे काम धंधा करी हो दादा। अरे चाची हम कहनी ना तोहरा के चला सरकारी मशीनिया पे भर लेवल जात बाटू इनारे से पानी भरे तू। अरे हे बहनी तू नाही जनबी इनारे का पानी कितना शुद्ध होला कितना ठंडा होला गर्मी के दिन में पिए में मजा आ जाला हमने के। हाँ बूढ़ भपनो लोगन ले आए के चला हमार गोड़ थकाई गल चला वहरा बैठल जाई तब चलल जाई। चल ठीक बा जब तोर गोड़ हाथ दुखात बा त आराम करके 5 मिनट तब चलल जाई। अरे दीदी हरिया कहवा सुस्ते जंगलवा में इतना तेज धूप लागत बा और धूप के मारे हमने का हालत खराब हो जाई पानी भर के तुरंत ले चलल जाई घरे रुकल नाही जाल जाई। काहे नाही रुकल जाई हो बुढ़ियो नहीं तले हमार देखत बाटू गोड़ दुखा। अरे बहनी तू नाही जनबी रे गौवा में शेर रहने यही से कहत बाटे जल्दी भाग चलल जाई पानी वानी ले।